Mixed by Netflix Music present. Netflix Music present. अभी आप सुन रहे हैं SR की शानदार प्रस्तुति। वो मिलल मन जोगे मरद बड़ी देत बारे दरद ए सखी। वो मिलल मन जोगे मरद बड़ी देत बारे दरद मिलल मन जोगे मरद बड़ी देत बारे दरद मिलल मन जोगे मरद बड़ी देत बारे दरद से जिया पर सखी जब सुता बेला मिलल ऐसन मरद क्या मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला। Mixed by Netflix Music present. Netflix Music present. अभी आप सुन रहे हैं SR की शानदार प्रस्तुति। का बताई हम अपना सैया के लीला सखी रतिया में हमके देबे बड़ी पीरा। का बताई हम अपना सैया के लीला सखी रतिया में हमके देबे बड़ी पीरा। जब लहंगा उठाबे दुनु जो बने दबाबे हमारा के सखी भरे राजा गावेला मिलल ऐसन मरद हमको कुछ बोले क्या? मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला। Mixed by Netflix Music present. Netflix Music present. अभी आप सुन रहे हैं SR की शानदार प्रस्तुति। कनी शादी जे खुश रहे दिलवा हमार सैया तन को ना बात बुझे दिल खुश दिलदार। कनी शादी जे खुश रही दिलवा हमार सैया तन को ना बात बुझे दिल खुश दिलदार। आधी राती आवे हमारा के हो सकाबे लहंगा में धोई के गिरा बेला मिलल ऐसन मरद मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला। Netflix Music present. अभी आप सुन रहे हैं SR की शानदार प्रस्तुति। रहे अमिता सुमित हरियम घर में हमरा सैया के रहे चढ़ल जोश में। रहे अमित भारत हरियम घर में हमर सैया के रहे चढ़ल जोश में। रंजित रमरिजय अरबा नहीं आइले कबो घरबा हमारा से सखी रोज बतिया बेला मिलल ऐसन मरद मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला मिलल ऐसन मरद 2 मिनट पठोर सुखा बेला। Netflix Music present.